तो एंग्है नामे हिके जोसफिना उराँव और एंग्है पद्दा हिके सिसई गुमला और रई नीम दला दिल्ली चौक नू। तो एंग्है परिस्थिति एकासे बिच्चा और सरना धर्म ती एकासे इन्ना दूसरा धर्म नू भटकारकी रहचन और एंग्है फिर से इधर की एकासे बरना मंजा अदिन इन्ना निम्है मझी नू तेंगा लगी रई। तो पहले तो होरमर बहुत गरीब रहचकत नमा। तो एंग्है अयो बाबा भी बहुत गरीब रहचा और एम छोटे छोटे भाई बहिन रहचकम, एंग्है तो पैदा हूँ मल मंजकी रहचा आ बिजू। तो आ बिजू नू बाचर इन्ना मिशन समाज ता अयो बाबा भाई बहिन बाचर कि नीम मिशन मना, निमा गे एड़पा चिओम और इन्द्रा बअर की मिशन कमचर, एमा मिशन कमचर, अदी की ख़ोख़ा नू मिशन बंचकम, गिरजा गुट्ठी काला एरा होरमर। फिर कुछ उल्ला मंजा और एंग्है अज्जा पचगिस की डेथ मंजा। आ बिजू फिलहाल दिम मंजकी रहचा मिशन बंचका। से ले एमा गे कबर स्थान चिच्चा, अज्जस डेथ मंजा तो। और कबर स्थान चिच्चा, आस गही दव ले दफन मंजा। और जैसे भी हँसी खुशी ती या तो दुख तकलीफ ती, आस गही दव ले दफन मंजा। और कुछ उल्ला बाद नू अदी भी डेथ मंजा। तो मिशन समाज ता भाई बहिन, अयो बाबा भाई बहिन का मला, ईद संसार रहचा, गिरजा मल लगिया। अड्डा एम कबर स्थान 50 हो जाएगी। तब आ बिजू अक्कु एड़पा नू बैठकी रई तो, एम्है ते दूसरा करी को ना ढाक दिया। तो बाबा चौकीदार से के दिया। और बादस की चचा, हमर माय तो डेथ कर गेला, अब का करब? तो आ बिजू, आ पचगिस बाचस की देख बाबू, तोर माय ही तो पैदा कर रहो, उके तो इसने नहीं फेंक देबे। तोर जमीन जायदाद इतना बगरा है, तोर जमीन जायदाद में लेके उके तोय बढ़िया से तो दफन कर दे। तब आ बिजू फिर बाबस एड़पा बरचस और विचार गुट्ठी मंजा और उकर बाद नू कालर की एम्है टोंका नू अदी गही दफन मंजा। अदी गही बाद नू बाबस बाचस कि जब हम सरना धर्म के छोड़ के आइज हम मिशन धर्म में आली, तो आइज मिशन धर्म कर आदमी हमके एक्सेप्ट नहीं करबा, तो हम कहाँ जाबो? आइज से हम जैसन भी हैं, हमर सरना धर्म है, हम आइज सरना धर्म के मानबो, आइज से हमके रोके वाला कोई नहीं है। आइज से हम सरना धर्म के मानबो, बअर की तब सरना धर्म ता अयो बाबा भाई बहिन एम्है पद्दा ता फिर से विचार गुट्ठी नंजा, उकर बाद नू जैसे भी नेग नियम मनी, अन्ने ननर की फिर एम वापस बरचका सरना धर्म नू। और सरना धर्म नू बरअर की एंगा गे इन्द्रा ख़क्खरा, अदिन हूँ निम्है मझी नू अक्कुन एन तेंगोन। सरना धर्म नू बरअर की फिर सरना सेवा नना हेलरन और एन 12 साल भी रहचन, आ बिजू एंगन चाला अयो धरचा। और आ बिजू औंदा प्रचार भी मल रहचा नम्है सरना धर्म गही। और सरना धर्म गही प्रचार हूँ मल रहचा, आ बिजू चाला अयो एंगन धरचा। और माखा बिजू 12 बजे, 1 बजे माखा बिजू एंगन चाला टोंका होआ हेलरा कि बेटी निंगा गे एकाना मनो। और एन बआ लगेन कि अयो, इन्ना ने हूँ विश्वास मल नननय, एंगन बहुत तरह की कछनखरआ लगनय, एन मल कालोन। बाचा चाला अयो कि बेटी नेखय बइयन हूँ नीन पोल्लोय धरा। इन्ना निंगा गे चाला अयो धर्मेस गे नू विश्वास रई, तो नीन गुचय चाला टोंका। एंग्है एड़पा नू बहुत अरखी झरा ओना लगिया, बहुत अरखी झरा ओनर की लड़ाई झगड़ा मना लगिया। भाई 21 रोज गे उपास चिच्चा, आ बेचो 12 साल गे रहचा, और एन स्कूल हूँ काला लगिया साइकिल पेरा की, और 7 किलोमीटर एन स्कूल काला लगिया साइकिल पेरा की, और स्कूल ती बरआ लगिया, और एंगा गे चाला आयो फल फूल हूँ मल चिचकी रहचा मोखा गे। नीम सोचा सकदय कि इन्दा नू समझदार गे इतरा ही काफी। नीम सोचा सकदय आयो बाबा कि इन्दा चाला नू इन्दा शक्ति और इन्दा पावर रई। अदी के बाद नू 21 रोज उपास नंजन, तब ओना गे हूँ मल रहचा एम्है एड़पा नू, और बरसात रहचा, भरल बरसात। एम्है एड़पा नू 7 किलो तीखिल रहचा। अब 7 किलो नू जे इन्दा आलर नेवताचकम ओन्दा तो बरओर दिम, और अगल बगल पद्दा ता बहुत बग्गे बरचय। एन सोचाय हेलरा, का इन्दा आलर एन एकासे उठबओन। तब एन चाला आयोन बाचा, जब इन्दा कोहा कार चिचकी चाला आयो, तो निंगा गे कभी बदनामी मल नन्ना मनो। कभी बदनामी मल नन्ना मनो। निंगा गे एकासे पुरबादी अदिन एन बल्लोन, लेकिन निंगा गे पूरा नन्ना मनो। तब आ बेचो चाला आयो एंगा गे सवाल जवाब चिआ हेलरा कि नीन बलदी बेटी, नीन चाला और धर्मेस गे एन्दा शक्ति रई अदिन, इन्ना पूरा ननो नीन एरके, अन्नु हूँ एंगा गे विश्वास मल लग्गा लगिया। और पद्दा ता आयो गा चंदा नंजय मुट्ठी मुट्ठी तीखिल और टोटल 12 किलो तीखिल मंजा। 12 किलो तीखिल मंजा। अइय्या फिर उपास तोड़रा, पद्दन ता पहान बाबस एंग्है उपास तोड़चस, और ओकर बाद नू पहान बाबस उपास तोड़चस, और अवंदा बग्गे आलय गे एकासे पूजा, इसन इन्दा रअनय, अदिन हूँ बग्गे आलर रहचा। और 12 किलो तीखिल नू अवंदा बग्गे आलर गे होरमा गे पूजा, और ओन डिग्गी बछरा हूँ केरा। तो ओन डिग्गी बछरा हूँ केरा, उकर बाद नू भर माखा भजन मंजा, भर माखा प्रोग्राम रहचा एंग्है एड़पा नू। एम तो गरीब रहचकम तो इन्ने तो पोलकम नना, लेकिन खेल तुरु और भजन भर माखा प्रोग्राम मंजा। अदी ही ख़ोख़ा नू हूँ एंग ददस बहुत अरखी जरा, तोय सरना धरम करबे, तोय कहिया कर जन्मा लेके, सरना धरम कोई करबे नहीं करे ना। तब आ बेचो बाचन आयो, नीन जब एंगन 21 रोज ऐंदम उइकी, तो निंग्है शक्तिन हूँ इन्ना एरा बेद्दन। इन्ना एंग ददस गे नीन सच्चाई एदय। निंगा गे एदना मनो तब निंगन विश्वास ननोन बाचन। तब आ बेचो चाला आयो नीन एरा बेद्दी बेटी, एन एदोन निंगन। एंग ददस गे मा पिता मेन्ने मुंडस की बरचस पर बिटिया, एंगा जोर से खून नुंजा लगी, जब तक एन केरहन की आसिन मल ओसरन, अवंदा गूटी एंग ददस गे खून नुंजना मल मेटरा। तो नीम अखे इन्ना चाला नू एन्दा शक्ति रई, और ई धरती नू एन्दा पावर रई अदी। इन्ना नमा गे विश्वास नन्ना गे जरूरत रई। इन्ना नमा दुनिया नू भटकारो, लेकिन नमा गे दुख तकलीफ एकसन हूँ मल भोंगो। नमा ई धरती नू बरोत की कुक्कन पटकोत मला, तो ई जो नमा गे सुख शांति, सांस बरकत, रुपया कौड़ी, ख़द्द ख़र्रा, इन्ना ख़द्द ख़र्रा गे पढ़ा लिखा गे बुद्धि जो। तो नमा गे अज्जु अज्जु मल्ला भटकरना, चाहे तो एकअम नमा मिशन धर्म हूँ एन रहचन, लेकिन मिशन धर्मन हूँ एन तुच्छ मल ननेन। चाहे नीम एकअम धर्म मना उंदय, नेकन हूँ रोक टोक मल्ला। तो नीम इन्दा मेन बआ लगेन, अदिन नुम ती नीम सोचे, आर नम्है समाज एन्दा अच्छा रई, नम्है सच्चाई एन्दा रई समाज नू, नम्है चाला नू, आर धर्मेस नू, अदिन नमा सोचना की जरूरत रई। नमा चाहे मिशन धर्म मनोत, चाहे मुसलमान मनोत, चाहे तो नमा हिंदू मनोत, लेकिन आखिर नमा गे अउर उन्दुल उल्ला नमा गे धरती नू कानम रई। धर्मेस नमन मइय्याँ ती लिच्चस की तइकादस की नमा गे एन्दा उल्ला ती नमा गे धरती मुजना रई, अउंदा उल्ला ना मुज्जोत। नमा गे मिशन बंचकुम नमा दुख मल भोंगो, चाहे मुसलमान बंचकुम मल भोंगो, से ले अपन धर्मन अम्बो तम्बा। नमा गे बढ़वाना की जरूरत रई। इन्ना होश नने आयो बाबा, नमा गे ओना ओना डहरे नू एकसन एक्सीडेंट मना लगनय, इन्ना पढ़तोत लिखतोत और दव ले इन्ना नम्है समाजन आगे बढ़बओत और जगबाना ही कोशिश ननोत। से ले आयो बाबा होरमय ती बिनती ननेन का होरमय दव लेकन ख़द्द ख़र्रन पढ़बओत और इन्ना पूरा झारखंड नू मला पूरा इंडिया नू नम्है आदिवासी गही नाम